मुझो नालो मरियम मंज़ूर आहे। मां रतोदरो डिस्ट्रिक्ट लाड़काना खां तालुक़ रखां थी। मां अल्हम्दुलिल्लाह CSS 2024 क्वालिफाई कयो आहे ऐं मुझे जेको ग्रुप मूंखे मिलियो आहे कैडर वो पाकिस्तान कस्टम सर्विस आहे। मां जेतिरा अल्लाह साईं जा शुक्र कयां उहे घटि आहिनि। उनखां पोइ मां पंहिंजे पेरेंट्स जी शुक्रगुज़ार आहियां जिन इन डेस्टिनेशन ते मूंखे पहुचायो आहे। ऐं उन सां गॾु मुंहिंजे भाउ भेणनि जी मूं ते ॾाढो ट्रस्ट हुयो ऐं यकीन हुयो इन ॻाल्हि जो ऐं उन्हनि जी सपोर्ट हुई त अॼु मुंहिंजो इहो ख़्वाबु हक़ीक़त बणिजी चुको आहे। मुंहिंजी जेका जर्नी हुई जीअं त मां हिकु ॻोठ जे एरिया खां बिलोंग कयां थी। उनखां पोइ मां हिकु नंढे एरिया गुडू कॉलोनी वाबडा गुडू कॉलोनी में मां रेस्ड एंड बोर्न उते थी आहियां। त मां पंहिंजी अर्ली एजुकेशन गवर्नमेंट स्कूल्स मां हासिलु कई ऐं उनखां पोइ मां जेको आहे CSS जो हिकिड़ो ख़्वाबु ॾिठो जेको मुंहिंजे वॾे भाउ मूंखे इन तरफ़ जेको आहे इंस्पायर कयो ऐं आफ्टर माई कुझु मुंहिंजी जेको आहे नाकामियुनि खां पोइ मूंखे इन तरफ़ जेको आहे न ख़्यालु यादि आयो वियो त तो में एतिरो पोटेंशियल आहे ऐं तूं इहा शइ अचीव करे सघे थी। मां पंहिंजे भाउ जी बि थैंकफुल आहियां इन ॻाल्हि में त उन मूं ते ट्रस्ट रखियो। उनखां पोइ मां इन ख़्वाब खे पूरे करण लाइ पंहिंजी जेको आहे न कोशिशूं स्टार्ट कयूं। मां पंहिंजी कोशिशूं अर्ली एज में स्टार्ट कयूं। मां इंटर कई पंहिंजे गुडू कॉलेज मां। उनखां पोइ मां बैचलर्स कई गुडू मां ई। उनखां पोइ मां पंहिंजे मास्टर्स लाइ कायदे आज़म यूनिवर्सिटी इस्लामाबाद वियमि। उन में मां थैंकफुल आहियां पंहिंजी वॾी भेण जी छो त उहा ऑलरेडी कायदे आज़म यूनिवर्सिटी में पढ़े पई। उन मूंखे इन शइ ते एडमिशन में मुंहिंजी हेल्प कई ऐं मां इन जेको आहे मास्टर्स कई कायदे आज़म यूनिवर्सिटी मां पब्लिक एडमिनिस्ट्रेशन में। ऐं मां पंहिंजो सिटी छॾियो। मां सिंध खां इस्लामाबाद जी तरफ़ मूव थियसि। उनखां पोइ मां जेको आहे पंहिंजी जर्नी CSS जी तरफ़ रखी ऐं अल्लाह साईं जो एतिरो शुक्र आहे कि मूंखे दोस्त बि अहिड़ा मिलिया जेके इन जर्नी में ऑलरेडी हुया ऐं माशाल्लाह एलोकेटेड बि आहिनि। त उहे बि मुंहिंजी हिकु इंस्पिरेशन रहिया। ऐं मां इन ॻाल्हि में इहो चवंदसि त जॾहिं अल्लाह साईं तव्हांखे का शइ तव्हांजे दिलि में हिकिड़ो ख़्यालु विझे थो त गॾु तव्हांखे हिकिड़ो जेको आहे न रस्तो बि ॾिए थो। सो मां पंहिंजी जेके बि छोकिरियूं आहिनि जेके इन जर्नी में स्टिल जेको आहे वर्कआउट कनि पियूं कोशिशूं पंहिंजूं रखनि पियूं मां उन्हनि खे इहो ई चवंदसि त तव्हां पाण खे जेको आहे पंहिंजे दिलि खे जेको आहे मज़बूत रखो ऐं पंहिंजी जेको आहे न एफर्ट्स खे जारी रखो। अल्लाह साईं तव्हांखे बि ज़रूरु कामयाबु कंदो। डिसहार्ट न थी जो। इहा जर्नी अहिड़ी आहे जंहिंमें जेको आहे हार्डवर्क खपे पियो ऐं बीइंग अ फीमेल असांखे जेको आहे न डबल चैलेंजिस ईंदा आहिनि छो त असां हिकु कंज़र्वेटिव सोसाइटी सां बि बिलोंग कयूं था। स्पेशली जेके रूरल एरियाज़ मां बिलोंग कनि थियूं इन शइ खे उहे चङी तरह सम्झी सघनि थियूं त असांखे जेको आहे न डबल चैलेंजिस फेस करणा पवंदा आहिनि। पर तव्हां पंहिंजे पाण ते ट्रस्ट रखिजो ऐं जेको आहे पंहिंजो पाण खे मोटिवेटेड ई हमेशह रखिजो इन ख़्याल सां कि मां करे सघां थी ऐं पंहिंजो जेके एफर्ट्स आहिनि उनखे हमेशह जेको आहे न सिंसियरिटी सां निभाइजो। ऐं इन में मां कुझु पेरेंट्स खे बि जेको आहे इहा ॻाल्हि चवंदसि त जीअं मुंहिंजे पेरेंट्स मुंहिंजे अम्मी बाबा मूं ते ट्रस्ट कयो। उन्हनि मूंखे हिकु सिंध जे नंढे शहर मां इस्लामाबाद जे कैपिटल सिटी में मोकिलियो। उन्हनि जो जेको मूं ते एतबार हुयो उन्हनि जो जेको मूं ते कॉन्फिडेंस हुयो जेको उन्हनि जो ट्रस्ट हुयो ऐं उनखे मां पूरे तरीक़े सां निभायो। मां सिंसेरिटी सां प्रोडक्टिव एक्टिविटीज़ कयूं ऐं अॼु मां कामयाबु माण्हुनि में शामिलु आहियां। उहो सिर्फ़ु इन जी वजह खां त जेकॾहिं मुंहिंजे पेरेंट्स मूं ते ट्रस्ट कयो ऐं मां उन ट्रस्ट खे मुकमिल कयो। मां उन्हनि पेरेंट्स खे चवंदसि त तव्हां बि पंहिंजी नियाणियुनि खे मोटिवेट कयो ऐं उन्हनि ते ट्रस्ट रखो ऐं ट्रस्ट सां गॾु चेक एंड बैलेंस बि रखो त जीअं असांजूं नियाणियूं बि अॻिते निकिरी सघनि। कुझु अहिड़ा पेरेंट्स आहिनि जेके पंहिंजे ॿारनि ते ओतिरो ट्रस्ट कोन कनि था त उहे छोकिरियूं जो जेको टैलेंट आहे उहो अनटैप्ड पोटेंशियल में कन्वर्ट थी थो वञे ऐं कुझु अहिड़ा पेरेंट्स आहिनि जेके पंहिंजे ॿारनि ते ट्रस्ट रखनि था ऐं माशाल्लाह उहे जेको आहे कामयाबी माणीनि था। सॼो रोल जेको आहे उहो तव्हांजी ज़िंदगी में पेरेंट्स जो आहे। पेरेंट्स खां पोइ पंहिंजे भाउ भेणनि जो रोल आहे। उनखां पोइ तव्हांजा सिंसियर दोस्त आहिनि। पर जेका ज़िमेदारी आहे हिकु नियाणी ते उहा इहा ई आहे कि उन सॼे ट्रस्ट खे जेको आहे कन्वर्ट करे सिंसियरिटी ऑनेस्टी लॉयल्टी में। उनखां पोइ जॾहिं तव्हां इहे सभु इंटेंशन्स रहंदियूं त अल्लाह साईं तव्हांखे ज़रूरु कामयाबु कंदो। तव्हां कॾहिं बि नाकामी जी तरफ़ मूव न कंदा। अगरि
जेकॾहिं तव्हांखे अगरि इहो पंहिंजी जर्नी में CSS जी जर्नी नथी मिले न, मां फॉर श्योर आहियां कि अलाह साईं तव्हांखे उन जे बदिले को न को ॿियो एग्ज़ाम, जीअं जनरल रिक्रूटमेंट आहिनि, MOD में थी वियो, लेट सपोज़ SPSC जा अचनि था एग्ज़ाम, FPSC जा मल्टीपल एग्ज़ाम अचनि था, अलाह साईं तव्हांखे ज़रूरु रिवार्ड ॾींदो। घर वेठे CSS जा बेस्ट वेज़ असां बिल्कुलु इन 21st सेंचुरी में रहूं था, जिथे टेक्नोलॉजी असांखे वॾो सपोर्ट करे थी ऐं ऑनलाइन एवोल्यूशन हिकिड़ो वे आहे, हिकु रस्तो आहे त तव्हां जेको आहे घर वेठे तयारी करे सघो था। तव्हां पंहिंजी भरिसां कोई लाइब्रेरी खे जॉइन करे सघो था ऐं लाइब्रेरी खे जॉइन कंदे तव्हां पंहिंजो जेको आहे न कोई हिकु अधु अहिड़ो सुठो जेको आहे मेंटोर रखो जेको तव्हांखे जेको आहे न इन जर्नी में तव्हांजी जेकी मिस्टेक्स आहिनि उन्हनि खे एवेल्यूएट करे सघे, त तव्हां घर वेठे आराम सां करे सघो था। मां कुझु अर्सो दाऊदपोटा लाइब्रेरी जेकी आहे हैदराबाद जी, मां उते बि जेको आहे पंहिंजी तयारी कई आहे, बट जेको वे हुयो तयारी जो उहो इहो ई हुयो कि मां लाइब्रेरी वेंदी हुयसि ऐं उते मां पंहिंजी जेको आहे जेकी डिमांड आहिनि एग्ज़ाम जूं, CSS एग्ज़ाम जूं जेके डिमांड्स आहिनि, मां उहे पंहिंजी सॼियूं फुलफिल पंहिंजे लाइब्रेरी में स्टडीज़ जे दौरान कंदी हुयसि ऐं गॾो गॾु मां पंहिंजी जेको आहे एवोल्यूशन ऑनलाइन कराईंदी हुयसि। त अहिड़ा स्टूडेंट्स जेके वॾनि सिटीज़ में मूव नथा करे सघनि बिकॉज़ ऑफ मल्टीपल चैलेंजिस, उहे जेको आहे ईअं बि करे सघनि था त कि पंहिंजी भरिसां लाइब्रेरी खे जॉइन कनि ऐं गॾो गॾु कोई ऑनलाइन एवोल्यूशन कराइनि त हू कामयाबी माणे सघनि था ऐं उन सां गॾु गॾु पंहिंजी जेके टारगेट्स आहिनि, जेके एग्ज़ाम जी डिमांड आहे, उनखे गॾु गॾु पूरो कंदा अचनि, ज़रूरु कामयाबी मिलंदी। CSS जेको आहे हिकु प्रेस्टिजियस एग्ज़ाम आहे ऐं CSS हिकु तव्हांखे सिक्योर करे थी जॉब, पर हीअ हिकु सिर्फ़ु जॉब सिक्योरिटी न आहे, बट हिन में तव्हांजी डिग्निटी आहे, तव्हांजी वर्थ आहे, तव्हांजी रिस्पेक्ट आहे, न ओनली तव्हांजी रिस्पेक्ट आहे बट हिकु पूरे ख़ानदान जो फ़ख़्रु आहे ऐं स्पेशली पेरेंट्स ऐं भाउ भेणनि जो त फ़ख़्रु ई आहे। सो CSS जेको आहे एग्ज़ाम हिकु अहिड़ो एग्ज़ाम आहे जेका इहा शइ शो करे थो त अॻे छोकिरा मोस्टली इन में परसेंटेज छोकिरनि जी ज़्यादा हूंदी हुई, बट हिन टाइम माशाल्लाह छोकिरियूं बि ओतिरो ई कॉम्पीट कनि थियूं। हिकिड़ो फैक्ट जेको आहे उहो ॿुधाइणु चाहींदसि त CSS 2024 में 48% जेकी एलोकेशन आहे उहा छोकिरियुनि जी थी आहे फ्रॉम द एंटायर कंट्री। सो इन में 48% छोकिरियुनि जो रोल आयो आहे ऐं असांजी सोसाइटी हाणे चेंज थिए थी ऐं CSS हिकु अहिड़ो एग्ज़ाम आहे जेको तव्हांखे रिस्पेक्ट ऐं डिग्निटी सां गॾु नालो बि ॾिए पियो ऐं उन सां गॾु गॾु CSS में खोड़ सारियूं तव्हांखे जेको आहे न एस्पेक्ट्स मिलनि था। जीअं मुंहिंजो हिकु मक़सदु हुयो त मां जेको आहे न हिकु अहिड़े एग्ज़ाम खे क्वालिफाई कयां ऐं जिथे मां पंहिंजा जेका आहे न कुझु शयूं हेल्प करे सघां, जीअं मां पंहिंजे सोसाइटी में हिकिड़ो पॉज़िटिव रोल प्ले करे सघां ऐं मूंखे सभ खां बेस्ट जेको रोल लॻो उहो इहो ई हुयो कि मां CSS जे एग्ज़ाम जे थ्रू पंहिंजा जेको आहे पॉज़िटिव रोल कंट्रीब्यूट करे सघां थी सोसाइटी में। दो कि ॿिया बि एग्ज़ाम्स आहिनि जिथे तव्हां पॉज़िटिव रोल प्ले करे सघो था, बट CSS जे थ्रू तव्हांखे हिकु लीडरशिप जो रोल मिले थो ऐं तव्हां हिकिड़ी एडमिनिस्ट्रेशन साइड बि अची सघो था, तव्हां सिक्योरिटी साइड बि अची सघो था ऐं तव्हां हिकु मुल्की लेवल ते कमु करे सघो था ऐं तव्हांजो जेको रोल आहे उहो एक्सपेंड थी वञे थो। त इन जे करे मां इहो चवंदसि त CSS जो रोल वॾो आहे जेकॾहिं तव्हांखे वॾी मंज़िलुनि ते मूव करिणो आहे।